हे महाराज वो काहेंगे बताता नहीं हम धंधा चोरी चकारी लूटपाट के थोड़ी है बा ईमानदार। हेलो बतावा था देखिए मनी में साला एक टाइम खाए के चाहिए तो साला 3 टाइम खाता है। जवन लेटरिंग 6 महीने भरे के चाहिए ओके हम हफ्ते हफ्ते साफ करावता है। वीडियो बहुत धमाकेदार कदी कदी बताई साला सके देखिए मनी मेरा जा रहे हैं 3 लोग कैसे लाते लाते बतावा तो साला इतना ठंडी में एकनी के देह पर एक रोजाइयो नहीं खे लागत गहकी के इनाम में देव वाला सीला जीत एकनी खा के गरमाए रहता कहा दो साला साला उठ साला चल फेरी जो मालिक कितना नंबर का रात हो था कि सुतले सुतले देह दुखा जाता रात भर का नहीं खेवत सर हूँ तोहनी के सपना बार का हो गल बा दिन के 11 बजे तो 11 आ सपनाओं में इन्हें सपना देखत होबे कि मालिक के मार के अमीर बन गइल बानी। ना मालिक ऐसा बात नहीं खे लेकिन हाँ इतना सपना जरूर देखिले कि हम 20-25 करोड़ का मालिक बानी। साला लूटना ना हो तो एकरा मतलब हमरा के लूटबे चल साला फिर चल जो आवाज सुने तो चल चल साला सुनता रहेगा बहन चोदी यहाँ रहो तो मालिक गाड़ फड़ियन आ गांव में जा तो लोग खड़ा लेखन खेत खेत के मारता इतना ना झिलचास काम बा से कौनो 2-4 लत लगा दे बोले तलान में से दे पर मोटाई साले झोलटास काम है यही कामों से पेट भरता बांध जल्दी धरो सेल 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 महा सेल चाचा चाची काका काकी लूटना है बा लूटे आ हमरा का छोड़ के यही सरवा के लागम कूटे नीमक रोटी पर महंग मसाला आई ऐसे कैसे मोर पुलाव जल्दी देख कैसे पुलाव बतानी। ओ चाचा लॉटरी कटे बा साइकिल टीवी पर तो फ्री में एगो साड़ी मिलता बा मारम बहन तो तोने लत की सारा लोटी गान में ही काल दे हम कटौले ना रहे पर साल कि 2 दिन टीवी चला खराब हो गेल भागी वहां से ही तोरी बहन करे के पहले से लाल कस्टमर बा। तो जी हाँ मेरे दोस्तों जले को आग कहते हैं बूझे को राख कहते हैं और जो व्यक्ति लॉटरी ना कटाए उसकी जिंदगी बर्बाद कहते हैं। तो आगल बार लूटो लॉटरी वाला जावलन हफ्ता में 1 बार महीना में 2 बार साल में 4 बेरा ना कटेबो तो बार बार यन कटा लेबो तो कबो ना यन तो जल्दी से आई हई बेतिया के माल सेतिया में ले जाई। हेलो का जी का समाचार बा हाँ ठीक बा सब बढ़िया बानू हाँ रे भोसरी सब ठीक बा बोल ना कथी कहत रे भाग रउआ तेके में टीने लेकर ढीक के गरम हो जाइले देखो तनी सबके भतार लगन में घरे आवत है आ हे ठंडा के दिन में 2 बेकत सूत के रजाई गरमावत है एगो रउआ बानी खाली पैसा ला हाय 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 रे पैसा कइले रहिले हाँ तो ना कमाम तो कथी खाइबू जूजी हाँ तो मर जिहन जीव तो कथी दू खइयन घीव आउ सब के औरत कथी खा के जियल है हमरा के छोड़ देल बानी ठंडा में मरेला अपने प्रदेश में मजा मारत नहीं नु। हाँ हम तो मजा मारते बानी अब ना तू तो मजा मार लो जब भोसरो 50 किलो के तगा उठेबो नु तो अपने नाना दादा याद आ जाई ई बार गिटी बालू उठाओ तो हमर गार फाटल बा आ तोरा लागत मजा मारता नहीं। हाँ तो मजा ना मारता तो पैसा भेज देम कमाई चाहे ऊपर पड़ी हमरा से मतलब नहीं छे पैसा बोल तो भेजले रहनी हुआ भल भेजले रहनी हो 12-13 दिन हो गेलक महीनावा मिलू तब ये नु भेजम ई बार बराइले कि रोज रोज पैसा मिली हाँ तो काहे लग गेल बनी बाहर कमाए घर भूजा बेच के ना कमाई। हाँ ठीक बा रख देखो तू बड़ा दोगला के जामल के जैसे ही पैसा के नाम सुनलक फोनवा काट देलक एगो नाक में के किने के लक हमरा। ओ चाची सारी लेबू मारम दोगले नु आखो हम बाई उगले नी पुतरा कौन हिसाब से चाची लौकता नहीं रे।
जा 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 कहनी भौजी साड़ी ले हम बात ना ले हम साड़ी के हमरा कमी बा 3-3 गो पेटी भरल बा घर में। अरे भौजी फ्री में हाँ दीदी कहाँ साड़ी बा हमरा एको गो है साड़ी तो 8-9 दिन से पहनतनी। देखो तेरे खिलकड़ी के फ्री के नाम सुनते एकरा मन में कीड़ी काटे लागल। एगो मुर्गी तो फंसल लियाओ लखनऊ के साड़ी बाटे पूरा सिपन बाटे फ्री में। बस खाली एमे एगो टिकट बाटे जौना के रउआ घसे के बाटे टीवी साइकिल फ्रिज कूलर एसी पड़ी जौना के रउआ 4500 रुपया देवे के पड़ी बस। भाग तो कोनिया के बेटा ये से पहले दूंगा भाग तो ये से। अरे काहे खिसिया तनी सरिया फ्री में बाटे लेकिन ई टीवी या साइकिलवा कूलरवा फ्रिजवा एसी ओकर बाद में दूगो सोना के कानों में के बा ओकर 4500 रुपया देवे के बाटे। कथी खरीदत तानी दीदी? है देखना छूट ललवा बहू है दोनों कोनिया फ्री में साड़ी देवे ला कह के अब 4500 रुपया मांगता। अरे चाची जा भौजी बात यहाँ बाटे कि सरिया फ्री में बाटे लेकिन एमे एगो जोन टिकट बाटे ओकरा के घसला पर टीवी साइकिल कूलर फ्रिज एसी पर ओकर 4500 रुपया मांगतानी। टीवी या साइकिल एमे टिकट ना निकली तो सारी फ्री में मिली और ऊपर से 2-4 लाख पिटा के जाम। लेला नहीं दीदिया एगो साड़ियों फ्री में मिलता ऊपर से सास बहू के झगड़ा देखेला टीवीओ मिलता। चिड़ी हम ना लेबो हो भोलो बहू ले लेना रलै कि एगो सिलाई मशीन पड़ल 2-4 दिन चलल या कबारे में बेचे के पड़ल ई कोनिया से के सामान पर कोनो भरोसा बा? अरे भौजी ऐसे काहे बोलत तारू A1 ग्रेड के टीवी बात ना पूरा विश्वास करू भाई देखियो A1 ग्रेड के टीवी बाटे 115 गो एमे सीरियल चलल है आ खाली सास बहू वाला। ना हम ना लेम। अरे कैसे ना ले हम भाभी जी हम जानता नहीं बहुत बहन चोदवा सब आवले रोगल के औरत समझ के ठग के चल जाले आ नाम बदनाम कर दोले लेकिन अपन रोजी रोटी के क्रिया खाए के कहता नहीं ऐसा सामान अगर जिला जवान में कोनो बेच देनू हमारा जवानी में घून लग जाई। भाभी जी रउआ के अगर हम ठग देनी तो हमरा लड़का सन के रोटी पर नीमक ना जुरी। लेना ली दीदिया उ सब दोगला वाले खन नहीं खे कोनो अपना बाल बच्चा के क्रिया खा ले। ना हम ना लेबै हमरा लग पैसा नहीं खे। भैंस के आगे बीन बजाला से कुछ होई हम लाड़ कुत्ता लेखन चिल्लायल बड़ा चल दोसर दुआरी देखल जाओ। मुंह देख के भोंसरी के लागत लख ले ली लेकिन टाइम बर्बाद कर दे अभी ले कोगो मुर्गा के गाह दे रहती। औरत ना डाइन लागत लेकिन पहिलका बहुत नीरा लखत तेरी कथी करल जा। दीदी जी रोगर भतरू फोन कइले रहलो ना कि ना का कहीं उ कोरिया से तो हम अपने परेशान रहतन ना घर आवता ना पैसा भेजता। लेकिन भौजी एगो बात कहियो भले तू लॉटरी कटावा चाहे ना कटावा जाए तो ये गौवा में घूमता ही नू ये गौवा में सबसे ज्यादा सुंदर हमरा तुहे लागत तारू। ओए माँ हमरा ऐसा काहे लागता कि ये गौवा के साथ साथ घरवा में तू अपने सबसे ज्यादा सुंदर तुहे होबू। हाँ बउआ जी तो हम बरला ही बनिए हे सुगर के खोबार में आके एक नी खानदान तो बदलिए देनिए। बताओ भौजी ये घर में टीवी फ्रिज कूलर ना रह के सारा बेकार बा पैसे भी है सरिया रउआ पर बड़ी जची। अरे उ तो ले लेती लेकिन पैसवे नु नहीं खे। अरे पैसा कौन बड़का चीज बाटे हिल दिया सारी दो हल्ली रोगा धरी उठी उठी झारी है के में से एगो टिकट निकली झारी। अरे ये सारी में तो 4 गो टिकट निकल गया।